ई ते गजबे हो गई बाबू। काहे से अक्षरा सिंह फिर से भोजपुरी इंडस्ट्री में लेके आ रहल बाटी हो एकदम नया धमाका सॉन्ग। तो वही गानवा के जानकारी आपका है गरीब छोट भाई देवे खातिर आ गइल बा। तो भैया आपके हम बता दी कि आप लोग जौन प्यार दुलार दिहल जाला वीडियो पे और शेयर तनी कई दिहल जा भैया। काहे से आपका छोटा भाई हर दिन कोशिश करला कि आप सब तक नए नए गाना के अपडेट पहुँचावत रहे। तो चला भैया, भोजपुरी में दहाड़े वाली शेरनी जेकर नाम है अक्षरा सिंह, भैया उन्हीं के बहुत ही प्यारा दर्द भरा गीत लेके आ रहल बानी। तो भैया हो कुछ घंटे पहले ही गानवा के पोस्टर शेयर कर दिहल गई है, जवन की पोस्टरवा रउआ लोगन हमरे स्क्रीनिया पे देख रहल बानी। जौने गानवा के टाइटल है टूट न जाए दिल मेरा। ये दर्द भरा गीत लेके आवतनी भैया अक्षरा सिंह जी। और ये गाना में जे म्यूजिक देले बा उनका नाम है भैया मधुकर आनंद जी। ई गानवा के जे लिखले बा जेकर नाम है संदीप साजन जी। और ये वीडियो के डायरेक्ट कैले बानी दन्नी और कुंजन जी। तो भैया हो अक्षरा सिंह जी के साथ में वीडियो में नज़र आवे वाला बाटे करण खन्ना जी। करण खन्ना जी जौन बाटा भैया अक्षरा सिंह के कौनो भी वीडियो आवाला आप लोग बहुत सारे वीडियो में देखले बानी कि अक्षरा सिंह और करण खन्ना एक साथे फाइट करत नजर आयल बाटे। तो भैया तू तैयार हो जा, हम तो तैयार बटल ही बाटी भैया। काहे से 28 मार्च के यानी कि काल है सुबेरे 6:30 बजे लॉन्च कर दिहल जाई। जौने चैनल पर आई हम आपके बता दी कि अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल है और अक्षरा सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनल है। यही पर 28 मार्च के सुबेरे 6:30 बजे गनवा के लॉन्च कर दिहल जाई। टूट न जाए दिल मेरा दर्द भरा गीत आ रहल बा भैया। इहू के आप लोग प्यार दुलार सपोर्ट जरूर दी जा। और हमार वीडियो आपके पसंद आ गइल बा तो ये बाबू वीडियो अगर पसंद आ ही गइल बा तो लाइको भी कर दे। और चैनलवा पे हमरे नए आयल बाटा तो सब्सक्राइब करके और घंटिया जौन रहल साइडिया में दबा दी।